चार गो के पोस देली हर दूधावा पियाई के तो चार गो से पेट नहीं भरे एगो माई के। चार गो से पेट नहीं भरे एगो माई के। चार गो से पेट नहीं भरे एगो माई के। चार गो से पेट नहीं भरे एगो माई के। ई कैसन समय आ गइल बा। चार गो के पोस देली दूधावा पियाई के